निमन ओर्मारिन जोहार, ओ लग्गी, जय मूल निवासी, जय आदिवासी। इसन ख़द्दर पंडरू पंडरू किचरिन अत्तियर दरा पंती पंती काला लगनर। अदी ख़ोख़ा नू अदा नालते तोकते बरआ लगनर, डंडी पाड़नुम बरआ लगनर। नीम इसन तेंगा ओंगदर कि इसन एन्देर मना लगी। नाम अख़दत का गोट्टा ख़ेख़ेल राजी नू अलग-अलग समुदाय रई, अलग-अलग धरम रई। आ धरम समुदाय ही मझी नू कटिक संस्कार हूँ रई। आ संस्कार नन आ धरम तर, आ समुदाय तर अदिन सिखाबअनर मुन्धारे पीढ़ी बरी अदिन। तो एन्नेम लेखा कैथोलिक ईसाई धरम नू हूँ सात ठू संस्कार रई। तो अन्नु उर्मिन ती मुन्ध ता जे संस्कार हिके, आद हिके नामे पिंजना संस्कार, अदिन बअनर स्नान संस्कार। दूसरा संस्कार हिके बड़ियर मन्ना, अरा तीसरा संस्कार हिके पवित्र यूखारिस्त। तो इसन बड़ियर मन्ना अरा पवित्र यूखारिस्त संस्कार इन्ना मना लगी, दुइयो संस्कार मना लगी। चौथा संस्कार हिके पाप तेंगना गही संस्कार। नाम अख़दत का नाम बहुत बग्गे, नम्है विचार ती का नम्है नलख ती अजम बग्गे नाम गुनाह नन्दत। तो आ गुनाह नन नाम उर्मी गुनाह नन तेंगा पोलदत आलर हेद्दे। तो अबड़ा नाम तेंगा पोलदत। तो अदिन ईसाई धरम नू अदिन आर नैगर हेद्दे कानर दरा अदिन तेंगनर। और नैगस आ पाप क्षमा गे धर्मेस ती गोहरारदस। अदी ख़ोख़ा पाँचवा हिके, पाँचवा संस्कार मनी आद हिके पवित्र इसुंग नलबना। तो इसुंग नलबना हूँ हिके आद संस्कार हिके, इन्ना ईरिन इसुंग हूँ नलबियर आधारिन नलबोर अक्कुन। अदी ख़ोख़ा नू हिके पादरी मन्ना। तो ईसाई धरम ही संस्कार नू पादरी मन्ना मनी। तो पादरी मन्ना ही मतलब हिके कि आर ईसाई धरम नू जे शिक्षा रई, ईसाई धरम नू जे भी शिक्षा रई, अदिन आर प्रचार नन्नर तम्है बातचीत ती, तम्है नलख ती, तम्है दव नलख ती। तो अदिन आर प्रचार नन्नर, का अदिन आर अड्डा अड्डा कानर की तेंगनर की प्रचार नन्नर, चाहे तो बीमार आलारिन का स्कूल खोलनर का अनाथालय खोलनर, और बहुत प्रकार ही जे भी ईसाई मिशनरीर जे भी नलख नन्नर आलर गे, इसन स्कूल खोलनर, अस्पताल खोलनर, अनाथालय खोलनर, अदी ख़ोख़ा नू और एन्दरा एन्दरा यूथ सेंटर गुट्ठी का सोशल सेंटर गुट्ठी खोलनर, अबड़ा जमा धर्म प्रचार ही भाग हिके। और अदिन आर एन्देर गे प्रचार नन्नर एन्ने, एन्देर गे कि अदिन आर बाइबल नू आद लिखरकी रई कि हर ओन्टे ईसाई मंजका आलस गे, ईसाई धर्म मनु आलस गे, आस गे जीसुस ही कत्थन आलर गुसन अंड़सताना रई। तो अक्कुन हूँ जे भी ईसाई आलर रअनर आर जीसुस ही कत्थन का जीसुस खुद आरिन तइका रअदस तेंगा गे, तो अदिन आर प्रचार नन्नर। तो ईद हिके पादरी मन्ना गही संस्कार हिके। अदी गेम ईसाई आलर गोट्टा ख़ेख़ेल राजी नू उर्मी अड्डा केरर केरर अदिन आर तेंगनर। और एम्है तरा हूँ इसन 1885 नू, बरवे राजी नू 1885 नू इसन मिशन ऑपरेशन शुरू मंजा। तो बेल्जियम मिशनरीज आस गही नामे हिके फादर लिबन्स। तो आस एम्है कोंड़ा नू बरचस की आस ई कत्थन आस तिंगियस। और इसन ओन्टे आस ईसाई धर्म गही प्रचार नंजस और आलर अदिन अचानक अदिन स्वीकार गा मल्ला नंजका, लेकिन आर धीरे धीरे स्वीकार नंजर। अदिन हूँ एन मुन्धारे कटी बड़ा तिंगोन। तेकस सतवाँ जे संस्कार मनी, आद हिके बेंजा संस्कार। बाइबल नू लिखरकी रई कि आलस तान ओन्टे एकला का तंग्है तानिम एकला रआ पोलदस। अदिगे बाइबल नू लिखरकी रई धर्मेस आस गे ओन्टे संगनी कमचस, आस अदिगने रआ हेलरस। तो एन्ने रई, तो ईद बेंजा संस्कार हिके। तो ई जे सात ठू संस्कार रई, ईद कैथोलिक ईसाई धर्म नू रई। एन्देरगे कि इसन जे भी कार्यक्रम मनी, अबड़ा संस्कार ही थ्रू तिम अबड़ा मनी। तेकल से जे गिरजा नू जे नियम रई, आद अलग रई, आद छे ठू नियम रई, आद अलग-अलग नियम रई। तो एम्है कोंड़ा नू इन्ना इसन इदा एतने कोहाँ भीड़ एन्देरगे बरचकी रई, अदिन नाम एरा ओंगदत। इसन डंडिन पाड़ा लगनर, नाला लगनर, का इसन मिस्सा पूजा, पूजा पाठ मना लगी। अन्नु इसन ई बग्गे भीड़ नू ईसाई आलर एकला मल्लर। इसन ने तहीं ईसाई मल्लर आर हूँ उक्कर रअनर इसन। और इसन इस्ता कत्थन आर मेन्नर। तो निमन एन तेंगोन बाचकन कि इसन एम्है कोंड़ा नू जे बरवे राजी बअदम, इतरा का जशपुर राजी, का छेछाड़ी राजी, का इतरा सुरगुजा राजी तरा गुट्ठी, एकासे धर्मांतरण नंजर आलर। तो धर्मांतरण आलर खुशी ती मल्ला नंजका। नाम अख़दत का इसन बेठ बेगारी रहचा, और बेठ बेगारी ने तहें नन्तालिया, इस्ता जमींदारर, इस्ता रजवाड़र, इस्ता साहूकार आलर, का जमींदार, रजवाड़र, साहूकार आलर, इबड़ार इसन एकासे बरचर आदिवासीर ही मझी नू। ईरिन अंग्रेजर इसन ओक्ताचकाचर कि इस्ता आदिवासीर ती are tax उघाबओर, हाँ, और अदिन अंग्रेजर गे जमा ननोर अदिगे। तो इबड़ा जे जेतना भी जमींदार, साहूकार का रजवाड़ा रहचर, इबड़ार टैक्स एन्दा बग्गे लगाबालियर अत्तु ती हूँ बग्गे आदिवासीर गुसन टैक्स होआ लगियर। और आदिवासीर जब टैक्स चिआ पोल्ला लगियर गुट्ठी, ख़ने आदिवासीर ही ख़ल्लन ईर कब्जा नना लगियर। तो एन्नेम लेखा नन्ते नन्ते गोट्टा बरवे राजी का इतरा अज्जम कोहाँ अड्डा तरा, एम्है गुसन जशपुर राजस ही प्रभाव रहचा। जशपुर राजस एन्ने कोहाँ अड्डा तना कब्जा नंजका चास। तो आ कब्जा नंजका ख़ोख़ा इबड़ा ता आलर बेठ बेगारी ती बहुत परेशान रहचर। और अख़दर का शोषण एकासे मनी, अत्याचार एकासे मनी, तो अन्नेम लेखा भयंकर शोषण अत्याचार रहचा। अत्तु ती बछरआ गे इस्ता आलर हेद्दे कोई उपाय मा रहचा। पहें अंग्रेजी राज रहचा, अंग्रेजी राज नुम ईसाई मिशनरी ही जब ऑपरेशन शुरू मंजा इतरा, ख़ने इसन लिविन साहेबस जे बरचस, आस इस्ता आलारिन ईरियस चरियो तरा कि इस्ता आलर ही समस्या एन्दरा हिके, अदिन आस बुझुरस। अदी ख़ोख़ा नू आस अंग्रेजर ही जे कोर्ट कमचकाचर, जे भी तम्है एन्दरा हूँ समस्या रई असन आर मेन्तालियर, तो अदिन आस केरस के असन लड़चस और किर्ताचस इस्ता आलर ही जमीन नन। ख़ने राजा रजवाड़ार जे रहचर जमींदारर गुट्ठी, आसिन ढेर खेपा लवआ पसआ गे हूँ बहुत प्रयास नंजकाचर, पहें अन्ने मना पोल्ला। लेकिन ई जे मेन जे समस्या रहचा, ई जे राजा रजवाड़ा रई, एन्दरा कि आर अंग्रेजर गे दलाली ननालियर और आर अंग्रेजर गे टैक्स उघाबआलियर, आर इतना बग्गे समस्या पैदा नंजके चिच्चर इसन कि इस्ता दुख तकलीफ एन्ने जोर रहचा, नाउर नन बाड़ा, कठाड़, मोख़ा लगियर कि उज्जा लगियर, आर अक्कुन ईसाई एकासे बनते केरर, ख़ने राजा रजवाड़ार ही अन्याय अत्याचार हूँ जे मनालिया, आद हूँ धीरे धीरे कम मनते चइल केरा। और अक्कुन एरे होले इसन एम्है कोंड़ा नू का ई अगल बगल नू राजा रजवाड़ार मुंजुरर केरर मल्लर। और आलर ही जेतना भी ख़ेख़ेल रहचा जमीन, जल जंगल जमीन बदत आद किर्रिया। लेकिन एरादत का ईसाई धर्म नू इतना धड़ल्ले ती धर्म परिवर्तन मंजा। और ईसाई धर्म नू केरर की आलर उज्जना ओक्कनन सिखरर, किचरी अतना पुंदुरना, पढ़ना लिखना अदिन आर सिखरर। और कैथोलिक ईसाई मिशनरी इतरा ओन्टे दव नलख नंजर का are school खोलचर। और इस्ता आलर, ईसाई आलर ही स्कूल नू, ईसाई मिशनरी ही खोलचका स्कूल नू पढ़चर लिखचर की कोहाँ पद नू आर नुकरी हूँ नंजर। तो इत्तु ती इस्ता आलर बहुत दव मंजा और इस्ता आलर अक्कुन उबार मंजर केरर। तो ई वीडियोन एरा और नीम तंगआ ती गुनआ और निमन और ओहन वीडियोन एरा गे ओर्मारिन जोहार, धन्यवाद। जय मूल निवासी, जय धर्मेस।